मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। कोरोना दे असर थमां साढ़ी मन की बात बी अछूती नेईं रेही ऐ। जिसलै में पिछली बारी तुं'दे कन्नै मन की बात कीती ही, उसलै यात्री ट्रेनां बंद हियां, बस्सां बंद हियां, हवाई सेवा बंद ही। इस बारी बड़ा किश खु'ल्ली चुके दा ऐ। श्रमिक स्पैशल ट्रेनां चला'रदियां न, होर दूइयां स्पैशल ट्रेनां बी शुरू होई गेदियां न। सभनें सावधानियें दे कन्नै ब्हाई ज्हाज डुआरियां भरन लगी पेदे न। बल्लें-बल्लें उद्योग बी चलना शुरू होआ ऐ, यानी अर्थव्यवस्था दा इक बड्डा हिस्सा हून चलन लगी पेआ ऐ, खु'ल्ली गेआ ऐ। नेह् च असेंगी होर मता सतर्क रौह्ने दी लोड़ ऐ। 2 गज दे छिंडे दा नियम होऐ, मुंहै पर मास्क लाने दी गल्ल होऐ, होई सकै उत्थै तगर घरै च रौह्ना होऐ, इ'नें सभनें गल्लें दा पालन, ओह्दे च जरा मासा बी ढिल्ल-मट्ठ नेईं बरतनी चाहिदी। देसै च सभनें दे सांझे जतनें करी कोरोना दे खलाफ लड़ाई बड़ी मजबूती कन्नै लड़ी जा'रदी ऐ। जिसलै अस दुनिया आह्ली बक्खी दिक्खने आं, तां असेंगी मसूस होंदा ऐ जे असल च भारतवासियें दी उपलब्धि किन्नी बड्डी ऐ। साढ़ी अबादी मते सारे मुल्खें थमां केईं गुणा बद्ध ऐ। साढ़े मुल्ख च चुनौतियां बी बक्खरे किस्मै दियां न, पर फ्ही बी साढ़े मुल्ख च कोरोना उन्नी तेजी कन्नै नेईं फैली सकेआ, जिन्ना दुनिया दे होरनें हिस्सें च फैलेआ ऐ। कोरोना करी होने आह्ली मौतें दी दर बी साढ़े मुल्ख च बड़ी घट्ट ऐ। जेह्ड़ा नुकसान होआ ऐ, ओह्दा दुख असें सभनें गी ऐ। पर जो किश बी अस बचाई सके आं, ओह् यकीनी तौर उप्पर मुल्ख दी सामूहिक संकल्प शक्ति दा गै नतीजा ऐ। इन्ने बड्डे मुल्ख च हर इक देशवासी ने आपूं इस लड़ाई गी लड़ने दी ठानी ऐ। एह् पूरी मुहिम लोकें पासेआ चलाई जा'रदी ऐ। साथियो, देशवासियें दी संकल्प शक्ति दे कन्नै इक होर शक्ति इस लड़ाई च साढ़ी सभनें शा बड्डी ताकत ऐ। ओह् ऐ देशवासियें दी सेवा शक्ति। असल च इस महामारी दे बेल्लै असें भारतवासियें एह् दस्सी दित्ता ऐ जे सेवा ते त्याग दा साढ़ा विचार छड़ा साढ़ा आदर्श नेईं ऐ, सगुआं भारत दी जीवन पद्धति ऐ। ते साढ़े इत्थै ते आखेआ गेदा ऐ, "सेवा परमो धर्म।" सेवा अपने आपै च सुख ऐ, सेवा च गै संदोख ऐ। तुसें दिक्खेआ होग जे होरनें दी सेवा च लग्गे दे माह्नुऐ दे जीवन च कोई डिप्रैशन जां तनाऽ कदें नजरी नेईं औंदा। ओह्दे जीवन च, जीवन गी लेइयै ओह्दे नजरिये च बड़ा मता आत्म विश्वास, सकारात्मकता ते जीवंतता हर पल नजरी औंदी ऐ। साथियो, साढ़े डाक्टर्स, नर्सिंग स्टाफ, सफाई कर्मी, पुलस कर्मी, मीडिया दे साथी, एह् सब्भै जेह्ड़े सेवा करा करदे न, ओह्दी चर्चा में केईं बारी कीती ऐ। मन की बात च बी में ओह्दा जिक्र कीता ऐ। सेवा च अपना सब किश समर्पित करी देने आह्ले लोकें दी आबादी अनगिनत ऐ। ऐसे गै इक सज्जन न तमिलनाडु दे सी मोहन। सी मोहन जी मदुरै च इक सैलून चलांदे न। अपनी मेहनत दी कमाई थमां इ'नें अपनी धीऽ दी पढ़ाई आस्तै 5 लक्ख रपेऽ बचाए हे, पर इ'नें एह् पूरी रकम इस बेल्लै लोड़मंदें, गरीबें दी सेवा आस्तै खर्च करी दित्ती। इस्सै चाल्ली अगरतला च ठेला चलाइयै गुजारा करने आह्ले गौतम दास जी अपनी रोजमर्रा दी कमाई दी बचत चा हर रोज दाल चौल खरीदियै लोड़मंदें गी रुट्टी खला करदे न। पंजाब दे पठानकोट थमां बी इक ऐसी गै मिसाल मिगी पता लग्गी ऐ। इत्थें दिव्यांग भ्राऽ राजू होरें होरनें दी मदाद कन्नै जोड़ी गेदी लौह्की जनेही पूंजी चा 3000 थमां मते मास्क बनवाइयै लोकें गी बंडे न। भ्राऽ राजू होरें मुश्कल दी इस घड़ी च तकरीबन 100 परोआरें आस्तै रुट्टी खाने दा राशन बी जुटाया ऐ। देसै दे सभनें इलाकें थमां महिलाएं दे आप सहायता ग्रुप दी मेहनत दियां बी अनगिनत क्हानियां इ'नें दिनें साढ़े सामनै आवा'रदियां न। ग्राएं च, लौह्के कस्बें च साढ़ी धियां भैनां हर रोज हजारें दी गिनतरी च मास्क बना करदियां न। केईं समाजी संस्थां बी इस कम्मै च इंदा सैह्योग करा'रदियां न। साथियो, ऐसी किन्नियां गै मिसालां हर रोज नजरी आवा'रदियां न ते सनोचा बी करदियां न। किन्ने गै लोक आपूं बी मिगी नमो ऐप ते होरनें माध्यमें दे राहें अपने जतनें दे बारै च दस्सा करदे न। केईं बारी समें दी कमी दे चलदे में केईं सारे लोकें दा, केईं सारे संगठनें दा, केईं सारे संस्थाएं दा नांऽ नेईं लेई सकना। सेवा भावना करी लोकें दी मदाद करा'रदे ऐसे सभनें लोकें दी में सराहना करना, उंदा आदर करना, उंदा तहे दिल कन्नै अभिनंदन करना। मेरे प्यारे देशवासियो, इक होर गल्ल जेह्ड़ी मेरे मनै गी छूही गेई ऐ, ओह् ऐ विपदा दी इस घड़ी च इनोवेशन। सब्भै देशवासी, ग्राएं थमां लेइयै शैह्रें तगर, साढ़े लौह्के बपारियें थमां लेइयै स्टार्टअप तगर, साढ़ी लैबार्टरियां कोरोना दे खलाफ लड़ाई च नमें-नमें तरीके इजाद करा'रदियां न, नमें-नमें इनोवेशन करा'रदियां न। जि'यां नासिक दे राजेंद्र यादव हुंदी मिसाल बड़ी दिलचस्प ऐ। राजेंद्र जी नासिक च सतना ग्रां दे करसान न। अपने ग्रां गी कोरोना संक्रमण थमां बचाने आस्तै उ'नें अपने ट्रैक्टर कन्नै जोड़ियै इक सैनिटाइजेशन मशीन बनाई लैती ऐ ते एह् इनोवेटिव मशीन बड़े असरदार तरीके कन्नै कम्म करा'रदी ऐ। इस्सै चाल्ली में सोशल मीडिया च केईं तस्वीरां दिक्खा'रदा हा। केईं दकानदारें 2 गज दे छिंडे आस्तै हट्टी अंदर बड़े पाइपलाइन लाई लैते दे न, जिंदे च इक पासेआ ओह्दे उप्परा सम्यान पांदे न ते दूए पासेआ गाह्क अपना सम्यान लेई लैंदे न। इस दरान पढ़ाई दे खेतर च बी केईं बक्ख-बक्ख इनोवेशन शिक्षकें ते छात्रें रलियै कीते न। ऑनलाइन क्लासां, वीडियो क्लासां, उसगी बी बक्खरे-बक्खरे तरीकें कन्नै इनोवेट कीता जा'रदा ऐ। कोरोना दी दवाई पर साढ़ी लैबार्टरियें च जेह्ड़ा कम्म होआ'रदा ऐ, ओह्दे उप्पर ते दुनिया भर दी नजर ऐ ते साढ़ी सभनें दी मेद बी। कुसै बी हालात गी बदलने आस्तै इच्छेआ शक्ति दे कन्नै गै मता किश इनोवेशन उप्पर बी निर्भर करदा ऐ। हजारें ब'रें दी मनुक्ख जाति दी यात्रा लगातार इनोवेशन कन्नै गै इन्ने आधुनिक दौर च पुज्जी ऐ। इस करियै इस महामारी उप्पर जित्त आस्तै साढ़े एह् विशेष इनोवेशंस बी बड़ी बड्डी बुनियाद न। साथियो, कोरोना दे खलाफ लड़ाई दा एह् रस्ता लम्मा ऐ। इक ऐसी आपदा जेह्दा पूरी दुनिया दे कोल कोई इलाज गै नेईं ऐ, जेह्दा कोई पैह्ले दा तजुर्बा गै नेईं ऐ। ते ऐसे च नमीं-नमीं चुनौतियां ते ओह्दे कारण परेशानियां अस अनुभव बी करा करने आं। एह् दुनिया दे हर कोरोना प्रभावत मुल्ख च होआ करदा ऐ ते इस करियै भारत बी एह्दे कोला अछूता नेईं ऐ। साढ़े मुल्ख च बी कोई तबका ऐसा नेईं ऐ जेह्ड़ा मुश्कल च नेईं होऐ, परेशानी च नेईं होऐ। ते इस संकट दी सभनें शा बड्डी सट्ट जेकर कुसै पर पेई ऐ, तां साढ़े गरीब मजूर, कम्मगार वर्ग उप्पर पेई ऐ। उं'दी तकलीफ, उं'दा दर्द, उं'दी पीड़ लफ्जें च नेईं आखी जाई सकदी। साढ़े चा कु'न ऐसा होग जेह्ड़ा उं'दी ते उं'दे परोआर दी तकलीफें गी अनुभव नेईं करा'रदा होग? अस सब्भै मिलियै इस तकलीफ गी, इस पीड़ गी बंडने दी कोशश करा करने आं। पूरा मुल्ख जतन करा'रदा ऐ। साढ़े रेलवे दे साथी दिन-रात लग्गे दे न। केंद्र होऐ, राज्य होन, मकामी स्वराज दियां संस्थां होन, हर कोई दिन-रात मेहनत करा करदे न। जिस चाल्ली रेलवे दे मुलाजम अज्ज जुटे दे न, ओह् बी इक चाल्ली कन्नै सभनें शा अग्गें होइयै खड़ोते दे कोरोना योद्धा गै न। लक्खें कम्मगारें गी ट्रेनें राहें ते बस्सें राहें सुरक्षित लेई जाना, उं'दे खाने-पीने दी चैंता करना, हर जिले च क्वारंटाइन केंद्रें दी बवस्था करना, सभनें दी टैस्टिंग, चैकअप, इलाज दी बवस्था करना, एह् सब्भै कम्म लगातार चला करदे न ते बड़ी बड्डी मात्रा च चला करदे न। पर साथियो, जेह्ड़े दक्ख अज्ज अस दिक्खा करने आं, एह्दे कन्नै मुल्ख गी अतीत च जो किश होआ, ओह्दे अवलोकन ते भविक्ख लेई सिक्खने दा मौका बी मिलेआ ऐ। अज्ज साढ़े कम्मगारें दी पीड़ च अस मुल्ख दे पूर्वी हिस्से दी पीड़ गी दिक्खी सकने आं। जिस पूर्वी हिस्से च मुल्ख दा विकास इंजन बनने दी समर्थ ऐ, जेह्दे कम्मगारें दे बाहुबल च देसै गी नमियें उंचाइयें पर लेई जाने दी समर्थ ऐ, उस पूर्वी हिस्से दा विकास बड़ा जरूरी ऐ। पूर्वी भारत दे विकास कन्नै गै मुल्ख दा संतुलित आर्थिक विकास मुमकिन ऐ। मुल्ख ने जिसलै मिगी सेवा दा मौका दित्ता, तदूं थमां असें पूर्वी भारत दे विकास गी प्राथमिकता दित्ती ऐ। मिगी संदोख ऐ जे पिछले ब'रें च इस दिशा च बड़ा किश होआ ऐ ते हून प्रवासी मजूरें गी दिखदे होई बड़े किश नमें कदम पुट्टना बी जरूरी होई गेआ ऐ ते अस लगातार उस दिशा च अग्गें बधा करने आं। जि'यां कुतै श्रमिकें दी स्किल मैपिंग दा कम्म होआ'रदा ऐ, कुतै स्टार्टअप इस कम्मै च जुटे दे न, कुतै माइग्रेशन कमीशन बनाने दी गल्ल होआ'रदी ऐ। एह्दे अलावा केंद्र सरकार ने हुनै जेह्ड़े फैसले लैते न, उं'दे कन्नै बी ग्राएं च रोजगार, स्वरोजगार, लौह्के उद्योगें कन्नै जुड़ी दियां बड्डियां संभावनां खु'ल्लियां न। एह् फैसले इ'नें हालात दे हल आस्तै न, आत्मनिर्भर भारत आस्तै न। जेकर साढ़े ग्रां आत्मनिर्भर होंदे, साढ़े कस्बे, साढ़े जिले, साढ़े राज्य आत्मनिर्भर होंदे, तां नेकां समस्यां ओह् रूप नेईं लैंदियां जिस रूप च अज्ज ओह् साढ़े सामनै खड़ोती दियां न। पर न्हेरे थमां लोऽ आह्ले पासै बधना मनुक्खी सुभाऽ ऐ। सभनें चुनौतियें दे बिच मिगी खुशी ऐ जे आत्मनिर्भर भारत पर अज्ज मुल्ख च व्यापक मंथन शुरू होआ ऐ। लोकें हून इसी अपना अभियान बनाना शुरू कीता ऐ। इस मिशन दी अगुवाई देशवासी अपने हत्थें च लै करदे न। केईं सारे लोकें ते इब्बी दस्सेआ ऐ जे उ'नें जेह्ड़े-जेह्ड़े सम्यान उं'दे इलाके च बनाए जंदे न, उं'दी इक पूरी लिस्ट बनाई लैती ऐ। एह् लोक हून इ'नें मुकामी उत्पादें गी गै खरीदा करदे न ते वोकल फॉर लोकल गी बढ़ावा बी देआ करदे न। मेक इन इंडिया गी बढ़ावा मिलै, एह्दे लेई हर कोई अपना-अपना संकल्प जता करदा ऐ। बिहार दे साढ़े इक साथी श्रीमान हिमांशु होरें मिगी नमो ऐप उप्पर लिखेआ ऐ जे ओह् इक ऐसा दिन दिक्खना चांह्दे न जिसलै भारत विदेशें थमां औने आह्ले आयात गी घट्ट थमां घट्ट करी देऐ। भामें पेट्रोल, डीजल, ईंधन दा आयात होऐ, इलैक्ट्रानिक चीजें दा आयात होऐ, यूरिया दा आयात होऐ जां फ्ही खाद्य तेल दा आयात होऐ। में उं'दी भावनाएं गी समझना। साढ़े देसै च किन्नियां गै ऐसी चीजां बाह्रा औंदियां न जिं'दे उप्पर साढ़े ईमानदार करदाताएं दा पैसा खर्च होंदा ऐ, जेह्दा विकल्प अस सखल्लें गै भारत च त्यार करी सकने आं। असम दे सुदीप होरें मिगी लिखेआ ऐ जे ओह् महिलाएं आसेआ बनाए गेदे मुकामी बांस उत्पादें दा बपार करदे न ते उ'नें तैऽ कीता ऐ जे औने आह्ले 2 ब'रें च ओह् अपने बांस उत्पादें गी इक कुल संसारी मार्का बनाङन। मिगी पूरा यकीन ऐ जे आत्मनिर्भर भारत अभियान इस द्हाके च मुल्ख गी नमियें उंचाइयें उप्पर लेइयै जाग। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना संकट दे इस दौर च मेरी दुनिया दे नेकां लीडरें कन्नै गल्लबात होई ऐ, पर में इक राज जरूर अज्ज दस्सना चाह्गा। दुनिया दे नेकां लीडरें दी जिसलै गल्लबात होंदी ऐ, तां में दिक्खेआ, इ'नें दिनें उं'दी बड़ी मती दिलचस्पी योग ते आयुर्वेद दे सरबंधै च होंदी ऐ। किश लीडरें मेरे शा पुच्छेआ ऐ जे कोरोना दे इस समें च एह् योग ते आयुर्वेद कि'यां मदाद करी सकदे न। साथियो, अंतर्राश्ट्री योग दिवस तौले गै औने आह्ला ऐ। योग जि'यां-जि'यां लोकें दे जीवन कन्नै जुड़ा करदा ऐ, लोकें च अपनी सेह्त गी लेइयै जागरूकता बी लगातार बधै करदी ऐ। हुनै कोरोना संकट दे दौरान बी एह् दिक्खेआ जा'रदा ऐ जे हालीवुड थमां हरिद्वार तगर घरै च रौंह्दे होई लोक योग उप्पर बड़ी गंभीरता कन्नै ध्यान देआ'रदे न। हर जगह लोकें योग ते ओह्दे कन्नै-कन्नै आयुर्वेद दे बारे च होर मता जानना चाहेआ ऐ, उसी अपनाना चाहेआ ऐ। किन्ने गै लोक जि'नें कदें योग नेहा कीता, ओह् बी जां ते ऑनलाइन योग क्लास कन्नै जुड़ी गे न जां फ्ही ऑनलाइन वीडियो दे राहें बी योग सिक्खा करदे न। स्हेई च योग कम्युनिटी, इम्यूनिटी ते यूनिटी सभनें लेई खरा ऐ। साथियो, कोरोना संकट दे इस समें च योग अज्ज इस करियै बी मता जरूरी ऐ की जे एह् वायरस साढ़े साह् आह्ले तंत्र गी सभनें शा मता प्रभावत करदा ऐ। योग च ते साह् सरबंधी तंत्र गी मजबूत बनाने आह्ले केईं चाल्ली दे प्राणायाम न, जिंदा असर अस लम्मे समें थमां दिखदे आवा करने आं। एह् समें दे कन्नै परखी गेदियां तकनीकां न, जिंदा अपना बक्खरा म्हत्तव ऐ। कपालभाति ते अनुलोम विलोम प्राणायाम थमां मते सारे लोक वाकफ होङन, पर भस्त्रिका, शीतली, भ्रामरी जनेह् केईं प्राणायाम दियां किस्मां न, जिंदे नेकां लाभ बी हैन। उ'आं तुं'दे जीवन च योग गी बधाने आस्तै आयुष मंत्रालय ने बी इस बारी इक अनोखा प्रयोग कीता ऐ। आयुष मंत्रालय ने माई लाइफ, माई योगा नांऽ कन्नै अंतर्राश्ट्री वीडियो ब्लॉग, ओह्दी प्रतियोगिता शुरू कीती ऐ। भारत गै नेईं, पूरी दुनिया दे लोक इस प्रतियोगिता च हिस्सा लेई सकदे न। एह्दे च हिस्सा लैने आस्तै तुसें गी अपना 3 मिंटें दा इक वीडियो बनाइयै अपलोड करना होग। इस वीडियो च तुस जेह्ड़ा योग जां आसन करदे ओ, ओह् करदे होई दस्सना ऐ ते योग कन्नै तुं'दे जीवन च जेह्ड़ा बदलाव आया ऐ, ओह्दे बारे च बी दस्सना ऐ। मेरी तुसें गी गुजारिश ऐ, तुस सब्भै इस प्रतियोगिता च पक्क गै हिस्सा लैओ ते इस नमें तरीके कन्नै अंतर्राश्ट्री योग दिवस च तुस हिस्सेदार बनो। साथियो, साढ़े मुल्ख च करोड़ां बद्धे गरीब द्हाकें थमां इक बड़ी बड्डी चैंता च रौंह्दे आए न। जेकर बमार पेई गे तां केह् होग? अपना इलाज करोआन जां फ्ही परोआर लेई रुट्टी दी चैंता करन? इस तकलीफ गी समझदे होई, इस चैंता गी दूर करने आस्तै गै तकरीबन 1.5 ब'रे पैह्ले आयुष्मान भारत योजना शुरू कीती गेई ही। किश गै दिन पैह्ले आयुष्मान भारत दे लाभार्थियें दी गिनतरी 1 करोड़ कोला पार होई गेई ऐ। 1 करोड़ कोला मते मरीज, मतलब मुल्ख दे 1 करोड़ थमां मते परोआरें दी सेवा होई ऐ। 1 करोड़ कोला मते मरीजें दा मतलब केह् होंदा ऐ, पता ऐ? 1 करोड़ कोला मते मरीज, मतलब नार्वे जनेहा मुल्ख, सिंगापुर जनेहा मुल्ख, ओह्दी जेह्ड़ी कुल आबादी ऐ, ओह्दे शा दूने लोकें गी मुफ्त च इलाज दित्ता गेआ ऐ। जेकर गरीबें गी अस्पताल च भर्थी होने परैंत इलाज आस्तै पैसे देने पौंदे, इं'दा मुफ्त इलाज नेईं होए दा होंदा, तां उ'नेंगी इक मुट्टा-मुट्टा अंदाजा ऐ, करीब-करीब 14,000 करोड़ रपेऽ कोला बी मते अपने खीसे चा खर्च करने पौंदे। आयुष्मान भारत योजना ने गरीबें दे पैसे खर्च होने थमां बचाए न। में आयुष्मान भारत दे सभनें लाभार्थियें दे कन्नै-कन्नै मरीजें दा इलाज करने आह्ले सभनें डाक्टरें, नर्सें ते मैडिकल अमले गी बी बधाई दिन्नां। आयुष्मान भारत योजना दे कन्नै इक बड़ी बड्डी खासियत पोर्टेबिलिटी दी सुविधा बी ऐ। पोर्टेबिलिटी ने मुल्ख गी एकता दे रंग च रंगने च बी मदाद कीती ऐ। यानी बिहार दा कोई गरीब जेकर चाहे तां उसी कर्नाटका च बी उ'ऐ सुविधा मिलग जेह्ड़ी उसी अपने राज्य च मिलदी। इस्सै चाल्ली महाराष्ट्र दा कोई गरीब चाहे तां उसी इलाज दी उ'ऐ सुविधा तमिलनाडु च मिलदी। इस योजना दे कारण कुसै इलाके च जित्थै सेह्त दी बवस्था कमजोर ऐ, उत्थै दे गरीब गी मुल्ख दे कुसै बी कोने च बधिया इलाज करोआने दी स्हूलत मिलदी ऐ। साथियो, तुस एह् जानियै हैरान रेही जागे जे 1 करोड़ लाभार्थियें चा 80% लाभार्थी मुल्ख दे ग्रामीण इलाकें दे न। इं'दे चा बी करीब-करीब 50% लाभार्थी साढ़ी मातां, भैनां ते धियां न। इ'नें लाभार्थियें चा मते सारे लोक ऐसी बमारियें थमां ग्रस्त हे जिं'दा इलाज आम दवाइयें कन्नै मुमकिन नेईं ऐ हा। इं'दे चा 70% लोकें दी सर्जरी कीती गेई ऐ। तुस अंदाजा लाई सकदे ओ जे किन्नी बड्डी तकलीफें चा इ'नें लोकें गी मुक्ति मिली ऐ। मणिपुर दे चुराचांदपुर च 6 ब'रें दे बच्चे केलेनसांग, उसगी बी इस्सै चाल्ली आयुष्मान योजना कन्नै नमां जीवन मिलेआ ऐ। केलेनसांग गी इन्नी लौह्की जनेही उमरी च दमाग दी गंभीर बमारी होई गेई। इस बच्चे दे पिता ध्याड़ी मजूर न ते माता बुनाई दा कम्म करदियां न। ऐसे च बच्चे दा इलाज करोआना बड़ा औखा होआ'रदा हा, पर आयुष्मान भारत योजना कन्नै हून उं'दे पुत्तरै दा मुफ्त इलाज होई गेआ ऐ। किश इस्सै चाल्ली दा तजुर्बा पुडुचेरी दी अमूर्था वल्ली जी हुंदा बी ऐ। उं'दे लेई बी आयुष्मान भारत योजना संकट मोचक बनियै आई ऐ। अमूर्था वल्ली जी हुंदे कैंत दी दिलै दा दौरा पौने करी दुखद मौत होई गेदी ऐ। उं'दे 27 ब'रें दे पुत्तर जीवा गी बी दिल दी बमारी ही। डाक्टरें जीवा लेई सर्जरी दी सलाह दित्ती ही, पर ध्याड़ी मजूरी करने आह्ले जीवा आस्तै अपने खर्चे थमां इन्ना बड्डा आपरेशन करोआना मुमकिन गै नेईं हा। पर अमूर्था वल्ली होरें अपने पुत्तर दा आयुष्मान भारत योजना च रजिस्ट्रेशन करोआया ते 9 दिनें दे अंदर पुत्तर जीवा दे दिल दी सर्जरी बी होई गेई। साथियो, में तुं'दे कन्नै छड़ी त्रै-चार घटनाएं दा जिक्र कीता ऐ। आयुष्मान भारत कन्नै ते ऐसियां 1 करोड़ कोला मतियां क्हानियां जुड़ी दियां न। एह् क्हानियां जींदे जागदे इंसानें दियां न, दुख तकलीफ थमां मुक्त होए दे साढ़े परोआर दे सदस्यें दियां न। मेरी तुं'दे शा विनती ऐ, कदें समें मिले तां ऐसे व्यक्ति कन्नै जरूर गल्ल करेओ जिसने आयुष्मान भारत योजना दे तैह्त अपना इलाज करोआए दा होऐ। तुस दिखगे जे जिसलै इक गरीब बमारी थमां बाह्र औंदा ऐ, तां ओह्दे अंदर गरीबी कन्नै लड़ने दी बी ताकत नजरी औन लगी पौंदी ऐ। ते में साढ़े मुल्ख दे ईमानदार करदाताएं गी आखना चाह्न्नां, आयुष्मान भारत योजना दे तैह्त जिनें गरीबें दा मुफ्त इलाज होआ ऐ, उं'दे जीवन च जेह्ड़ा सुख आया ऐ, संदोख मिलेआ ऐ, उस पुन्न दे असली हकदार तुस बी ओ। साढ़ा ईमानदार करदाता बी इस पुन्न दा हकदार ऐ। मेरे प्यारे देशवासियो, इक बक्खी अस महामारी कन्नै लड़ा करने आं ते दूई बक्खी असेंगी हाल च पूर्वी भारत दे किश हिस्सें च कुदरती आपदा दा बी सामना करना पेआ ऐ। पिछले किश हफ्ते दरान असें पच्छम बंगाल ते ओडिशा च बड्डे चक्रवाती तूफान अम्फान दा कहर दिक्खेआ। तूफान करी केईं घर तबाह होई गे, करसानें गी बी भारी नुकसान होआ। हालात दा जायजा लैने आस्तै में पिछले हफ्ते ओडिशा ते पच्छम बंगाल गेदा हा। पच्छम बंगाल ते ओडिशा दे लोकें जिस हिम्मत ते दलेरी दे कन्नै हालात दा सामना कीता ऐ, ओह् सराह्नेजोग ऐ। संकट दी इस घड़ी च मुल्ख बी हर चाल्ली कन्नै उत्थै दे लोकें दे कन्नै खड़ोते दा ऐ। साथियो, इक बक्खी जित्थै पूर्वी भारत तूफान करी आई दी विपदा दा सामना करा'रदा ऐ, उत्थै गै दूई बक्खी मुल्ख दे केईं हिस्से टिड्डियें जां लोकस्ट दे हमले करी प्रभावत होए न। इ'नें हमलें फ्ही असेंगी चेता दोआया ऐ जे एह् लौह्का जनेहा जीव किन्ना नुकसान करदा ऐ। टिड्डी दल दा हमला केईं दिनें तगर चलदा ऐ, बड़े बड्डे इलाके उप्पर एह्दा असर पौंदा ऐ। भारत सरकार होऐ, राज्य सरकार होऐ, कृषि मैह्कमा होऐ, प्रशासन बी इस संकट दे भुगतान थमां बचने आस्तै, करसानें दी मदाद करने आस्तै आधुनिक संसाधनें दा बी इस्तेमाल करा'रदा ऐ। नमें-नमें आविष्कार आह्ली बक्खी बी ध्यान देआ'रदा ऐ ते मिगी विश्वास ऐ जे अस सब्भै मिलियै साढ़े कृषि खेतर उप्पर जेह्ड़ा एह् संकट आया ऐ, ओह्दे थमां बी लोहा लैगे, बड़ा किश बचाई लैगे। मेरे प्यारे देशवासियो, किश दिन मगरा गै 5 जून गी पूरी दुनिया विश्व पर्यावरण दिवस मनाग। विश्व पर्यावरण दिवस पर इस ब'रे दा विशे सार ऐ बायोडायवर्सिटी, यानी जैविक बन्न-सबन्नता। मौजूदा हालात च एह् विशे सार खास तौरा पर म्हत्तवपूर्ण ऐ। लाकडाउन दे दरान पिछले किश हफ्तें च जीवन दी रफ्तार थोह्ड़ी घट्ट जरूर होई ऐ, पर एह्दे कन्नै असेंगी अपने आलै-दुआलै कुदरत दी समृद्ध बन्न-सबन्नता गी, जैविक बन्न-सबन्नता गी नेड़ेआ दिक्खने दा मौका बी मिलेआ ऐ। अज्ज किन्ने गै ऐसे परिंदे जेह्ड़े प्रदूशण ते शोर-शराबे च नजरी औने बंद होई गेदे न, केईं ब'रें परैंत उं'दी अवाज गी लोक अपने घरें च सुना करदे न। केईं थाह्रें थमां जानवरें दे खु'ल्ले म्हौल च घुम्मने-फिरने दियां खबरां बी आवा'रदियां न। मेरे आह्ला लेखा तुसें बी सोशल मीडिया च पक्क गै इ'नें गल्लें गी दिक्खेआ होग, पढ़ेआ होग। बड़े लोक आखा करदे न, लिखा करदे न, फोटोआं सांझियां करा'रदे न जे ओह् अपने घर थमां दूर-दूर प्हाड़ियां दिक्खी सका'रदे न, दूर-दूर बलदी लोऽ दिक्खा करदे न। इ'नें फोटोएं गी दिक्खियै केईं लोकें दे मनें च एह् संकल्प उट्ठेआ होग, क्या अस उ'नें नजारें गी इ'यां गै बनाइयै रक्खी सकने आं? इ'नें फोटोएं लोकें गी कुदरत आस्तै किश करने दी प्रेरणा बी दित्ती ऐ। नदियां सदा साफ रौह्न, पशु-पक्षियें गी बी खु'ल्लियै जीने दा हक्क मिलै, शमान बी साफ-सुथरा होऐ, एह्दे लेई अस कुदरत दे कन्नै तालमेल बठाइयै जीवन जीने दी प्रेरणा लेई सकने आं। मेरे प्यारे देशवासियो, अस बार-बार सुनने आं, "जल है तो जीवन है, जल है तो कल है।" पर जल दे कन्नै साढ़ी जिम्मेदारी बी ऐ। बरखा दा पानी, बारिश दा पानी, एह् असें बचाना ऐ। इक-इक बूंद गी बचाना ऐ। ग्रां-ग्रां च बरखा दे पानी गी अस कि'यां बचाचै? रिवायती केईं सौखे उपाऽ न। उ'नें सौखे उपाएं कन्नै बी अस पानी गी रोकी सकने आं। 5 दिन, 7 दिन बी जेकर पानी रुके दा रौह्ग, तां धरती माता दी त्रेह् शांत करग। पानी फ्ही जिमीं अंदर जाग, उ'ऐ पानी जीवन दी ताकत बनी जाग। ते इस करियै इस बरखा ब्हार च साढ़ी सभनें दी कोशश रौह्नी चाहिदी ऐ जे अस पानी गी बचाचै, पानी गी संरक्षत करचै। मेरे प्यारे देशवासियो, साफ पर्यावरण सिद्धे साढ़े जीवन, साढ़े बच्चें दे भविक्ख दा विशे ऐ। इस करियै असेंगी व्यक्तिगत स्तर उप्पर बी एह्दी चैंता करनी होग। मेरी तुं'दे शा गुजारिश ऐ जे इस पर्यावरण दिवस पर किश रुक्ख-बूह्टे जरूर लाओ ते कुदरत दी सेवा आस्तै किश ऐसा धैया करो जेह्दे कन्नै कुदरत दे कन्नै तुं'दा हर दिन दा रिश्ता बने दा र'वै। हां, गर्मी बधै करदी ऐ, इस करियै पक्षियें आस्तै पानी दा बंदोबस्त करना नेईं भुल्लेओ। साथियो, असें सभनें गी एह् बी ध्यान रक्खना होग जे इन्नी मुश्कल तपस्या दे बाद, इन्नी मुश्कलें दे बाद मुल्ख ने जिस चाल्ली हालात सांभे न, उ'नेंगी बिगड़न नेईं दित्ता ऐ। असें इस लड़ाई गी कमजोर नेईं होन देना ऐ। अस लापरवाह होई जाचै, सावधानी छोड़ी देचै, एह् कोई विकल्प नेईं ऐ। कोरोना दे खलाफ लड़ाई अजें बी उन्नी गै गंभीर ऐ। तुसें गी, तुं'दे परोआर गी कोरोना थमां अजें बी उन्ना गै गंभीर खतरा होई सकदा ऐ। असें हर माह्नुऐ दी जिंदगी गी बचाना ऐ। इस करियै 2 गज दा छिंडा, चेह्रे उप्पर मास्क, हत्थें गी धोना, इ'नें सभनें सावधानियें दा उ'आं गै पालन करदे रौह्ना ऐ, जि'यां अजें तगर करदे आए ओ। मिगी पूरा यकीन ऐ जे तुस अपने आस्तै, अपने लोकें आस्तै, अपने मुल्ख आस्तै एह् सावधानी जरूर रखगे। इस्सै विश्वास दे कन्नै तुं'दी उत्तम सेह्त आस्तै मेरी मतियां-मतियां शुभकामनां न। अगले म्हीनै फ्ही इक बारी मन की बात नेकां नमें विशें दे कन्नै जरूर करगे। धन्नवाद।